अथ श्रीकालीकवचम् श्रीगणेशाय नमः। कवचं श्रोतुमिच्छामि त्वां च विद्यां दशाक्षरीं नाथ त्वत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम्। नारायण उवाच ऋणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासाहि ददौराज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि। दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिर्कृता पुरा 5,00,000 पठन् कवचमुत्तमम्। बभूव सिद्धकवचोऽप्ययोध्यामा जगाम सः कृत्स्नाभिः पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः। नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो। अथ कवचं शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं कृपया शूलिने पुरा। त्रिपुरस्य वधे घोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने। दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रोघविग्रहम्। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम्। क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रीमतिलोचने। ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिकां मे सदावतु। क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु। ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे धरयुग्मकम्। ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु। ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु। क्लीं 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 काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम। क्लीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु। क्लीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु। ह्रीं कालिकायै स्वाहा मम स्पष्टं सदावतु। रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु। ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु। ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु। प्राच्यां पातु महाकाली आग्नेयां रक्तदन्तिका। दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यां पातु कालिका। श्यामा च वारुणे पातु वायव्यां पातु चण्डिका। उत्तरे विकटास्या च ऐशान्यां साट्टहासिनी। ऊर्ध्वं पातु लोकजिह्वा मायाद्या पात्वधः सदा। जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा। इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम्। सप्तद्वीपेश्वरो राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्धाता पृथिवीपतिः। प्रचेता लोमशश्चैव यतः सिद्धो बभूवः। यतो हि योगिनां श्रेष्ठः सौभरिः पिप्पलायनः। यदि स्यात् सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत्। महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचस्यास्य कलां नार्हन्ति षोडशी। इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्षप्राप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः। कवचं श्रोतुमिच्छामि त्वां च विद्यां दशाक्षरीं नाथ त्वत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम्। नारायण उवाच ऋणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम्। ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासाहि ददौराज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि। 10,00,000 मन्त्रसिद्धिर्कृता पुरा 5,00,000 पठन् कवचमुत्तमम्। बभूव सिद्धकवचोऽप्ययोध्यामा जगाम सः कृत्स्नाभिः पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः। नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो। अथ कवचं शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं कृपया शूलिने पुरा। त्रिपुरस्य वधे घोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने।
दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रोघविग्रहम् ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम् क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रीमतिलोचने ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिकां मे सदावतु क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे धरयुग्मकम् ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु क्लीं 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 काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम क्लीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु क्लीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु ह्रीं कालिकायै स्वाहा मम स्पष्टं सदावतु रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु प्राच्यां पातु महाकाली आग्नेयां रक्तदन्तिका दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यां पातु कालिका श्यामा च वारुणे पातु वायव्यां पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ऐशान्यां साट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोकजिह्वा मायाद्या पात्वधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहम् सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परम् सप्तद्वीपेश्वरो राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्धाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशश्चैव यतः सिद्धो बभूवः यतो हि योगिनां श्रेष्ठः सौभरिः पिप्पलायनः यदि स्यात् सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत् महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचस्यास्य कलां नार्हन्ति षोडशी इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्षप्राप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः कवचं स्तोतुमिच्छामि त्वां च विद्यां दशाक्षरीं नाथ त्वत्तो हि सर्वज्ञ भद्रकाल्याश्च साम्प्रतम् नारायण उवाच ऋणु नारद वक्ष्यामि महाविद्यां दशाक्षरीं गोपनीयं च कवचं त्रिषु लोकेषु दुर्लभम् ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहेति च दशाक्षरीं दुर्वासाहि ददौ राज्ञे पुष्करे सूर्यपर्वणि दशलक्षजपेनैव मन्त्रसिद्धिः कृता पुरा पञ्चलक्षजपेनैव पठन् कवचमुत्तमम् बभूव सिद्धकवचोऽप्ययोध्यामा जगाम सः कृत्स्नाभिः पृथिवीं जिज्ञे कवचस्य प्रसादतः नारद उवाच श्रुता दशाक्षरी विद्या त्रिषु लोकेषु दुर्लभा अधुना श्रोतुमिच्छामि कवचं ब्रूहि मे प्रभो अथ कवचं शृणु वक्ष्यामि विप्रेन्द्र कवचं परमाद्भुतं नारायणेन यद्दत्तं कृपया शूलिने पुरा त्रिपुरस्य वधे घोरे शिवस्य विजयाय च तदेव शूलिना दत्तं पुरा दुर्वाससे मुने दुर्वाससा च यद्दत्तं सुचन्द्राय महात्मने अतिगुह्यतरं तत्त्वं सर्वमन्त्रोघविग्रहम् ह्रीं श्रीं क्लीं कालिकायै स्वाहा मे पातु मस्तकम् क्लीं कपालं सदा पातु ह्रीं ह्रीं ह्रीमतिलोचने ह्रीं त्रिलोचने स्वाहा नासिकां मे सदावतु क्लीं कालिके रक्ष रक्ष स्वाहा दन्तं सदावतु ह्रीं भद्रकालिके स्वाहा पातु मे धरयुग्मकम् ह्रीं ह्रीं क्लीं कालिकायै स्वाहा कण्ठं सदावतु ह्रीं कालिकायै स्वाहा कर्णयुग्मं सदावतु क्लीं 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 काल्यै स्वाहा स्कन्धं पातु सदा मम क्लीं भद्रकाल्यै स्वाहा मम वक्षः सदावतु क्लीं कालिकायै स्वाहा मम नाभिं सदावतु ह्रीं कालिकायै स्वाहा मम स्पष्टं सदावतु रक्तबीजविनाशिन्यै स्वाहा हस्तौ सदावतु ह्रीं क्लीं मुण्डमालिन्यै स्वाहा पादौ सदावतु
ह्रीं चामुण्डायै स्वाहा सर्वाङ्गं मे सदावतु प्राच्यां पातु महाकाली आग्नेयां रक्तदन्तिका दक्षिणे पातु चामुण्डा नैऋत्यां पातु कालिका श्यामा च वारुणे पातु वायव्यां पातु चण्डिका उत्तरे विकटास्या च ऐशान्यां साट्टहासिनी ऊर्ध्वं पातु लोकजिह्वा मायाद्या पात्वधः सदा जले स्थले चान्तरिक्षे पातु विश्वप्रसूः सदा इति ते कथितं वत्स सर्वमन्त्रौघविग्रहं सर्वेषां कवचानां च सारभूतं परात्परं सप्तद्वीपेश्वरो राजा सुचन्द्रोऽस्य प्रसादतः कवचस्य प्रसादेन मान्धाता पृथिवीपतिः प्रचेता लोमशश्चैव यतः सिद्धो बभूवः यतो हि योगिनां श्रेष्ठः सौभरिः पिप्पलायनः यदि स्यात् सिद्धकवचः सर्वसिद्धीश्वरो भवेत् महादानानि सर्वाणि तपांसि च व्रतानि च निश्चितं कवचस्यास्य कलां नार्हन्ति षोडशी इदं कवचमज्ञात्वा भजेत् कालीं जगत्प्रसूं शतलक्षप्राप्तोऽपि न मन्त्रः सिद्धिदायकः।